ગાંધીનગર સહિત અન્ય જિલ્લાઓની પોલીસે અપાત્ર અધિકારી સાથેની કારને માણસા પાસેથી ઝડપી પાડી હતી પીખો ભરવાડ અને રોહિત ઠાકોર નામના અપહરણકારોની અટકાયત કરવામાં આવી છે જ્યારે બુધો ભરવાડ અને રાયમલ ઠાકોર ફરાર થઈ જતા તેની શોધખોળ હાથ ધરવામાં આવી છે ગાંધીનગર સેક્ટર બાર ખાતે રહેતા રમણભાઈ વસાવા પાલનપુરમાં મદદનીશ ઉદ્યોગ કમિશનર તરીકે ફરજ બજાવે છે જેઓ ત્રીસ જૂનના રોજ રિટાયર થવાના હોવાથી ત્રણ દિવસ રજા પર હતા આજે બપોરના સમયે આરકે વસાવા પોતાની કાર લઈને કામ અર્થે હિંમતનગર જવા નીકળ્યા હતા ત્યારે ગિયોડ હાઈવે પર બુધો ભરવાડ ભીખો ભરવાડ રોહિત ઠાકોર અને રાયમલ ઠાકોર નામના ચાર શખ્સો દ્વારા ગાડી આડસ કરીને આરકે વસાવાની કારને રોકી દેવામાં આવી હતી બાદમાં ધાક ધમકીઓ આપી અધિકારીનું અપહરણ કરી ભાગ્યા હતા મારું નામ રમલલાલ ખનસિંહભાઈ વસાવા હું જિલ્લા ઉદ્યોગ કેન્દ્ર પાલનપુર ખાતે મદદની સુધી કમિશનર તરીકે ફરજ બજાવું છું આજે હું સર હું જ્યારે હિંમતનગર દવાખાના માટે જઈ રહ્યો હતો એ વખતે મોટા આગળ ગિયોર ગામ આવે છે ગ્યોર ગામની આગળ મારી ગાડી આગળ એક ગાડી આગળ આવી ગઈ અને મને કીધું કે તમે ઊભી રાખો ગાડી એટલે મેં ગાડી ઊભી રાખી અને તરત મને ગાડીમાંથી ખેંચી અને એમની ગાડીમાં બેસાડી દેવામાં આવ્યા ત્યારબાદ સર પ્રાંતિજ વિસનગર ગોજારિયા એવા વિવિધ સ્થળોએ મને ફેરવતા રહ્યા હું કોઈને ઓળખતો મારું પાસેથી ખંડણી માંગવામાં આવી છે પચીસ લાખ રૂપિયાની માંગણી કરવામાં આવેલી કેટલી પચીસ લાખ રૂપિયા આ વાતચીત થઈ હતી કે ભાઈ તમે સાંજ સુધીમાં મને પચીસ લાખ રૂપિયા ગમે તેમ કરી નાખો તો પછી અમે તમારું પાંચ વાગ્યા પછી કે તમારો દિવસ નહીં હું સર રિટાયર થઉ છું હમણાં 30મી તારીખે તો સ્વાભાવિક છે કે જીપીએ પણ આના બધે પૈસા આવે તો એમને સર ખ્યાલ હોય એટલે પછી એમણે મારા પર માંગણી કરી સર મને લાગે છે માંગો તમાર જાણકારનો હાથ હોય શકે સર એવું તો નથી લાગતું સર આજે લગભગ અરાઉન્ડ 115 આસપાસ એક વર્દી આવેલ હતી ગાંધીનગર પોલીસ કંટ્રોલ રૂમમાં કે ચિલોડાની આગળ એક આદમીનું अपहरण થઈવત તો ચિલોડા પીએ તુરત જગા પર પહોંચાવા અને हमको એક बिन एक गाड़ी मिली है वो गाड़ी में छाबी पड़ा है एक बंद सेलफोन पड़ा है एंड कुछ डॉक्यूमेंट्स पड़े हैं तो चिलोड़ा फिर एक आधार कार्ड भी पड़ा है उसमें आधार कार्ड मिला है मिस्टर रमन लाल वसावा जी का तो इनका तब हमको डाउट आया था कि इनका किडनैप हुआ होगा तो तुरंत अपना टीम इनका घर पे पहुंची थी सेक्टर 12 में फिर वहां से कंफर्मेशन हुआ कि इनका अपहरण हुआ है एंड ये अपहरण करने वाले जो है बुधा बरवाड मेन रोल है इनका इनको काफ़ी टाइम से पैसा मांग रहे हैं इनसे पचास पच्चीस लाख कंडनी मांग रहा है वसावा जी अभी रिटायर होने वाले कुछ दिनों में तो ये जो फंड आने वाले रिटायरमेंट फंड उन उनसे ये मांग रहे थे कंडनी के स्वरूप में भावनगर का, का, का कोई पुराना प्रकरण बना के तो इस प्रकरण इस सिलसिले में काफ़ी दिन से इन दोनों का बातचीत हो रही थी बट कई वसावा साहब इनको एंटरटेन नहीं कर रहे थे मिलने के लिए मौका नहीं दे रहे थे तो आज इनको घर से पीछे किया और बसा वसा जब पालनपुर जाने वाले थे रास्ते में इनको रोक के फिर किडनैप करके लेके गए थे किडनैप करने वाले में मेन अक्यूज जो पुलिस पकड़ा है एक बिका बरवाड है और दूसरा रोहित टाकुर है ये दोनों इनको वाइट स्विफ्ट गाड़ी में बिठाया बिठा के फिर यहाँ से विश्वनगर रास्ता लिया फिर वहाँ पे गोल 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 गांधीनगर में दो घंटे से गाड़ी घुमा रहे थे एंड मेन टाइम में हमको जो बोग बना रहे इनकी वाइफ पुलिस स्टेशन आई थी इन्होंने सारे डिटेल्स रिवील किया है तो इसकी वजह से हमको एक दो फ़ोन नंबर्स मिली है जिसका लोकेशन विसनगर के आसपास आ रहे थे पुलिस इनको पीछे किया लगभग काफ़ी डिस्ट्रिक्स का मदद लिया हमने साबरकाटा का मदद लिया मैसाणा का मदद लिया हर जगह नाका पॉइंट्स रखे अहमदाबाद रूरल में भी मदद किया ताकि डाउट ये भी था कि वहाँ पर भी गाड़ी जा सकती है एंड अपना टीम्स मानसा कलोल तालुका फिर चिलोड़ा पुलिस एलसीबी सी वन एंड टू सब लोग मिल ये गाड़ी की पीछे कर रहे थे एंड उस घटनाक्रम में देदू चौकड़ी के आसपास ये गाड़ी को पुलिस ने टक्कर मार के बहुत साहस दिखा के ये गाड़ी रोक के अक्यूज़ को पकड़ा एंड वसावा जी को बचाया अभी तो यही फिलहाल लग रहा है कि इनको इन्होंने पैसा दिया है ये किडनैप करने के लिए रिलेशन है कि नहीं वो तपास की बात है अभी तपास चालू है इनका एंड किडनैप मेन रीज़न ये कंडनी मांग रहे हैं इनसे वसावा जी से वो कंडनी पैसा वसूल करने के लिए ही किडनैप किया प्राइम ऑफ एसी तो exactly मैं बता नहीं पाऊंगा कि कारण क्या है वो तपास करेंगे थोड़ा और डिटेल्स मिलेगा तो आपको बता पाएंगे कि एग्जैक्टली exactly करे कर कारण सूझे तो जैसे मैंने बताया था कि हमको जैसे इन्फॉर्मेशन आया कि ये गाड़ी विश नगर और मानसा विस्तार में घूम रहे तो जितने भी पॉसिबल रास्ता है हर जगह हमने नाका पॉइंट लगवाया पर जैसे मैंने बताया पुलिस गाड़ी तो पीछे कर ही रहे कुछ एलसीबी टीम्स या से प्राइवेट गाड़ी लेके भी निकले थे इनको पीछे कर रहे थे कुछ टीम्स हमने आगे भी भेजे थे ताकि गाड़ी कहीं दिखे तो उनको रोकने के लिए प्रयास करें इस घटनाक्रम में जैसे मैंने बताया था गाड़ी पीछे जाके हमको टोकना पड़ा इस गाड़ी को ताकि इसका गाड़ी को पंचर करना पड़ा फिर उसके बाद जब गाड़ी पंचर हुई वो गाड़ी और ये ले जाने की कोशिश कर रहे थे उस टाइम पे भी पुलिस आगे से गया फिर गाड़ी को दो तीन बार और टोका तभी गाड़ी रोक पाए थे मेरा पीआई और पीएसआई एस दिनों ने मेहनत किया परमार साहब और इनकी टीम जो मेहनत किया वो आपको और आगे एग्जैक्टली बता पाएंगे फील्ड में क्या हुआ है फायरिंग करने तो तो की जरूरत नहीं फायरिंग की ज़रूरत नहीं